हनुमान जी सोचले कि हमारा चलते घटल बा तो हम ही उनकर प्रतिष्ठा बढ़ाई। तो हनुमान जी दोबारा सूर्य भगवान का लगे चल गए। अब तो सूर्य भगवान के देखला ढेर दिन भई रहे। सूर्य भगवान सोचे लगले कि लड़का तो चिन्हल जानल बुझाता, दिमाग पर जोर डालले नु तो उनका बुझाइल करी अरे ई तो उहे हो जो लड़काई में आके हमरा के घोट गई रहल। हां एक खाली आई तो घोट गई तो देवने आनी करी विनती तब छाड़ी दियो रवि कष्ट निवारो ना का जाने फिर मत घोट जाए तो उसकी बुझ बुझिए। सूर्य भगवान मानव में सोचत रहले तले हनुमान जी हाथ जोड़ के प्रणाम कइल। प्रणाम प्रणाम तो सूर्य भगवान सोचले कि चलो चलो आवते आवते प्रणाम कइले बड़े तो कुछ बाउर नहीं करी ना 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 तो सूर्य भगवान पूछले कि कहीं कैसे आवे के भई। तो हनुमान जी कहले कि एगो आग्रह करे खातिर आइल बानी, एगो विनती लेके आइल बानी। सूर्य भगवान कहले कि कहीं का विनती बा का आग्रह बा। तो हनुमान जी कहले कि रउआ के हम अपन गुरु बनावल चाहतानी, हमरा और शिष्य बनल चाहतानी, एजा तो प्रतिष्ठा बढ़ावे के रहे। तो सूर्य भगवान मन में सोचे लगल कि हती चुकी रहे हैं तेकरा भूख लागल तो धरती से हमरा लगे आवे में करो समय ना लगे ना आइल हमरा के घोट गई। आई जब हमरा लगवे रही जब चेला बन जाई तो हमरा लगवे न रही और कब एकरा भूख लगी और कब घोट जे कर कोनो गारंटी तो ऐसा समस्या से दूरे रहला में ठीक बा। अब सूर्य भगवान सोचे लगले कि एकरा से पीछा कैसे छोड़ावल। हनुमान जी ठान के गई रहले कि कसहु इनका के अपन गुरु बनैबे कर। सूर्य भगवान कहले कि देखो देखो तहार हमार गुरु और चेला के जोग बनत नहीं। हनुमान जी कहले काहे काहे। सूर्य भगवान कहले कि हम पथिक हम रुकबे ना करिला ना हम चलते रहिला। तो हनुमान जी कहले कि देर में का दिक्कत बा। दिक्कत बा गुरु जब तक अस्थिर ना रही है तले चेला के सिखाई है कैसे अस्थिर रही है तब न कुछ चेला के सिखाई है पढ़े। हनुमान जी कहले कि में कोनो दिक्कत नहीं ना अरे वह चलते चलते पढ़ाई हम चलते चलते सीखो में कोनो ज्यादा टेंशन वाली बात नहीं है। अरे वह पढ़ावे के गारंटी ली सीखे के गारंटी हमारा। अरे वह चलते चलते पढ़ाई हम चलते चलते सीखो। सूर्य भगवान सोचले कि गौरव बुझाता कि ना छुट्टी पाए भाई। और सूर्य भगवान तो डराइल बड़े कि का जाने कब घोट जाई एक और कोनो गारंटी नहीं है। ऐसे टूट के बोलहु को नहीं है टूट के माने एकरा के मनोरुष्ट नहीं का करे। सूर्य भगवान फिर कहले कि देखो जोग बनत नहीं है। हनुमान जी कहले कि अब का दिक्कत का कहले कि देखो गुरु और चेला के मुंह आमने सामने रहल बहुत जरूरी बा। हम चलीला हम रुको भइले ना हम चलते रहिला तो हम चलब आगे में तो तू रहब हमारा आगे तो तहार मुंह रही ओने हमार मुंह तारा पीठ का वो रही तो मम्मीला जमीन ऐसा तू अपन दोसर गुरु जोहल हम तारा गुरु के जोग बानी ना। हनुमान जी कहले कि ना ना ओहू में कोनो दिक्कत नहीं है ना ओहू में कोनो दिक्कत नहीं है ना जी रउआ जैसे चली ला वैसे रवा चलो चली रवा परिवर्तन नहीं करे ना रउआ जैसे चली ला वैसे चलो चलो रउआ सोच चलो हम रउआ आगे उल्टा चलो। और सूर्य भगवान सोचे लगले कि विश्व में ऐसा चेला तक केहू के भेटाइल नहीं है। एडमिशन भइल हइले ना एडमिशन के पहले ही गुरुजी से कहता कि गुरुजी अरे वह सोझे चलो चलो हम रउआ आगे ही उल्टा चलो। ऐसा चला केहू के भेटाइल होई जे गुरुए से कहे कि हम रउआ आगे ही उल्टा चलो। तो हनुमान जी का कहे का मतलब का रहे कि रउआ अपन सोच होने से आई हम रउआ आगे रहो तो हम पिछकुरिए चलब रउआ ओरे मुंह को कहे से हम पिछकुरिए चलब ओकर टेंशन अब छोड़ दी। अरे वह पढ़ावे के गारंटी ली पढ़े के हमारा पर छोड़ दी। हनुमान जी उनका के अपन गुरु बना के उनकर प्रतिष्ठा के बढ़ावल बाई हनुमान जी से कहे के बबुआ तनी सर के भाव। हनुमान जी तो बहुत बड़ी विशेषता रहे कि अपन करनी के बखान अपने आप ना लेते रहे श्रेय अपने ना ले। आज देखिए हमनी के समाज में का बा तनी मनी केहू के मदद कर दिहल जाता तो लागल जाता ढील ढोड़ा पीटे अपने मुंह फलना के चुप रहो केहू से कहिया मत ना रुपया देती तो उनका बेटी के तिलक के ना छोड़ घट गई रहल फलना के हॉस्पिटल में रुपया ना देती तो तड़प के मर जेती ना
तो ई मदद कैला से कोनो फायदा नहीं ना अरे बा केहू के मदद कैनी हां आ ओकर पर्चा छपवा के चर्चा करावे लगी कोई फायदा नहीं कोई फायदा हनुमान जी 100 योजन समुद्र फांद के गईले निश्चर के मार के लंका के जला करके जबैले लोग पूछल कि हनुमान जी 100 योजन समुद्र फांद गई हनुमान जी कहल के चुप चुप हम 100 योजन समुद्र फाने वाला हई रे हम डाढ़ पर से डाढ़ पर फाने वाला एगो छोट बानर हई हमार खूब मिजाज बनी तो ये डाढ़ पर से वो डाढ़ पर लेकिन समुद्र फाना नहीं हम निश्चर के मारे वाला हई लेकिन मरो नहीं हम लंका जरावे वाला हई लेकिन जरावो नहीं ई सब बात हनुमान जी कहले को के केकरा के श्रेय देले केकरा के शाखा मृग के बड़ी मनुसाई शाखा ते शाखा पर धाई नाग सिंधु हाटक पुरजारा निश्चर गणपति विपिन उजाड़ा केकरा बोलबो केकरा सो सब तब प्रताप रघुराई अनाथ न कछु मोरी प्रभु ताई ये हमार ना हो ये उनका देन हो तो तनी कहे के बाबू बबुआ का करे हो शाखा से शाखा पर भानी जालो शाखा मृग सुमिरी सकेता के शाखा हनुमान जी ताखा पदिल दिया राखा पसिया राम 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 रते निरौर भाखा हनुमान जी शास्त्र जी के शाखा प्रशाखा के ज्ञाता